कथी करे छो? काम करे छी। तू अभी कथी कहे कि छोड़ा अभी काम और तू जाके नौता दे अबू पहले सबके। जा 5 गो साउद के नौता दे के आब। जा ई काम छोड़ा अभी, तू पहले नौता दे के आब। ए हम अब छी सब गिट्टी उठा के धोए अभी। जल्दी आवा नौता दे के, जल्दी जल्दी। ओए भोज के नौता है 3 बजे चल अइहा। दो दिलियो हम सब आदमी के भ गेलै ना? हाँ सब के कह दिलियो हम। सब के दे देलो? हाँ सब के। केकरा सब के देलो? विक्रम सिंह मर्दानी करदानी हम जनारम जना अधो का सपनवा बुदरो बखरिया चकरिया झंडिया फसटिया महंगा सुभान करिया ठीक है। रहदा ई आई में केकरा नहीं देवे के रहले या केकरा देवे के रहले कुछ था? हां आई में से छोड़ू के रहले केकरो था लागो तब न बताबो तोरा कि छोड़े के रहले केकरा केकरा पकड़े के रहले। यही तब हमरा अपने जाय पड़त नौता देवे, साफ चौपट।